होरमा कुँड़ुख़ारिन जय धर्मेस नन्दन और नम्है ख़द्दी जो महा नम्है कोहा परब रई, परब नम्है हेद्दे नू अंड़सकी रई और इस परब की नाम तैयारी बहुत जोर से नन्दत, बहुत उमंगता के साथ नन्दत। लेकिन इदिन भी नमा गे अख़ना की जरूरत रई, इस समय एकासे समय चलरआ लगी। इन्ना नम्है देश नू हूँ मला, हुरमी विश्व नू कोरोना वायरस की प्रकोप मंजकी केरकी रई। बहुत आलर ख्याल कानर, बहुत आलर इस प्रकार के बीमार समार मना लगनर और अपना जिंदगी नू आर बहुत ही गंभीरता के साथ नू आर नना लगनर और इलाज नन्ताना की कोशिश नना लगनर। और ये बीमारी बहुत खतरनाक रई। ई बीमारी की सबसे बड़ी खासियत रई कि इलाज मल्ला। से ले एन कुँड़ुख़ भइयोरिन बआ चाहोन कि लेला बृहस्पतिवार हेको, होरमा आलर गे इच्छा लगी कि बृहस्पतिवार उल्ला सरना अड्डा नू बरओन, बिनती ननोन और भजन ननोन, इस प्रकार की सोच बनी। एन्देरगे नाम हर बिफे गे बरदत, लेकिन अक्कुन समय बदलरकी रई, नमा गे समझदारी से काम नन्ते हुए जादे भीड़ भड़ाका नन्ना ठीक मल्लो। से ले लेला बृहस्पतिवार हेको, नमा गे धार्मिक काम नन्ना रई, तो अपन अपन एड़पा नू रअर की धर्मेस गही पूजा नना, धर्मेस गही भजन नना, धर्मेस गही बिनती नना, धर्मेस हुरमी अड्डा नू रअस। तो इन्ना अख़ना की जरूरत रई कि नाम इन्द्रिम चीजन लापरवाही से ले होदत, लेकिन नेख़य मइय्याँ जब दुख तकलीफ बरई काली आर अख़ना। और ईद अइसन दुख तकलीफ हिको कि इन्ना पूरा विश्व के साथ साथ नू नम्है देश गही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबस चिरो 8 बजे अनाउंस नंजस का 21 दिन गही पूरे देश नू लॉकडाउन मनो अन्ने आस बाचस। ईस तंग्है गे मल बाचस। गलती एकसन ती मनी, इन्द्रिम भी मनी, लेकिन इय्यम नम्है सुरक्षा रई। से ले होरमा कुँड़ुख़ारिन बआ चाहोन कि नीम बहुत जरूरी है तबे एड़पा ती उरुक्के और मला होले एड़पा नू रअर के अपना भजन ननके, बिनती ननके और बढ़िया बढ़िया किताब गुट्ठिन पढ़के, एन हूँ एड़पा नू रअर के किताब गुट्ठिन पढ़दन, अच्छा अच्छा सोचदन। से लेखा नीम हूँ सोचा, किताब पढ़ना गे निमा गे इच्छा मल्ला, तो निंगा गे जो इच्छा लगी, आ इच्छा नू ननर के अपना एड़पा नू टाइम पास नना, ख़द्दर गे एड़पा नू रआ मल बेद्दोर, तो आरिन हूँ समझा कि मला मया बाबू एन्ने एन्ने बात रई, एड़पा नू रआ, बीमारी गुट्ठी मनो, ख़द्दर नी समझा, अपना परिवार ता आलर नी समझा, नम्है पच्चो पचगी आलर या नंजका आलर हमेशा बाहर या काम धंधा ननू आलर आदत मल्ला एड़पा नू रआ गे, तो नमा गे समय के अनुसार आदत कमना पड़ो। अपना सोचन थोड़ा सा बदला और 21 दिन जो नम्है सरकार जो आदेश चिआ लगी अन्ने अनुसार काम ननोत, तब नम्है समाज नू ओन्टा अनुशासित और व्यवस्थित एथरोत और देश नू कोहा संदेश चिओत। इन्ना बहुत आलर मरकी गुट्ठी नू काला लगनर, लेकिन खेआ हूँ लगनर, तो आर गे मरकी उरकी मंजा के बाद नू भी भीड़ भड़ाका अम्बा नना, जीवन हिको, जीवन थोड़ा बचबाना की नमा गे प्रयास नन्ना चाहिए। और आगे एन बआ चाहोन कि बहुत आलर इन्ना नम्है आलर नम्है झारखंड ती बाहरी काम नना गे केरर और इन्ना बरआ लगनर और बरचर हूँ, तो आर जरूर इदी गे टेस्ट नन्ता, इदी गे जांच नन्ता, ताकि नीन भी सुरक्षित रहो, परिवार भी सुरक्षित रहो और समाज भी सुरक्षित रहो और पूरा देश की बात है कि एन बार बार बअदन कि नीन ओन्टा आलय मलकय, नीन ओन्टा परिवार हिकदय, नीन ओन्टा समाज हिकदय, नीन ओन्टा देश हिकदय। मतलब नीन अपने आप नू व्यक्ति अमा समझरा, नीन बहुत कोहा रूप हिकदय। से ले निंग्है सुरक्षा, निंग्है हिफाजत, समाज की हिफाजत हिको, से ले समझदार मना और फालतू उरखा गुट्ठी अम्बा और अमा सोचा कि ई बीमारी मल मनो। बहुत आलर बअनर कि मला नाम का बहुत काम धंधा नन्दत से ले इस टाइप की बीमारी मल मनो। नाम बुटंगलो अड़खा गुट्ठी मोख़दत से ले इस टाइप की मल मनो। नाम नंदी गुट्ठी पाड़दत से ले मल मनो। इस प्रकार की तरह तरह के आलर के विचार मनी, तो ई विचारन अम्बा और अपन जो समय गे रई, इस समय के अनुसार नमा गे थोड़ा सा अपना अपना आदतन बदलना रई, एड़पा नू रआ और एड़पा नू रअर की खूब अपना अपना परिवार के बारे में सोचा, अच्छा अच्छा किताब पढ़ा, अच्छा अच्छा रआ, और जो ना मोख़ा मल्ला तो अदिन धीरे धीरे व्यवस्था नन्ना की कोशिश नना। थोड़ा सा दिक्कत जरूर मनो, पर दिक्कत थोड़ा सा सहना पड़रो। तो दगे, एंगा कत्थन नीम समझकर केरकन होतर और बहुत आलर की इच्छा रहचा कि एन निमन यूट्यूब के माध्यम से बहुत सारे नम्है सरना अड्डा नू कालर की, सेमिनार गुट्ठिन कालर की निमन धर्म के बारे में तेंगदन और बअदन से लेखम अक्कुन बीमारी के बारे में तेंगोन बअर की, तेंगा बअर की भाषण बहुत सारे फोन गुट्ठी बरआ लगी रई। से ले एन चाहदन कि चलो ठीक रई, इन्ना नम्है आलर समझदार मनोर और बहुत आलर बलनर, एंगा कत्थन मेन्नर, तो एन से संदेश चिअलदन कि नीम होरमर ज्यादा से ज्यादा कोशिश नना कि एड़पा पल्ली नू रअना की कोशिश ननके। दगे ता इवंदम बअर की एन अपना कत्थन मुंजलदन। जय धर्मेस।